नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में संगवारी हो कि जे फिल्म ह जब भी रिलीज होही, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा तूफान ला के खड़ा कर देने वाला हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। संगवारी हो, फिल्म के नाम हवय मोर जोड़ीदार 3। स्टार कास्ट हवय संगवारी हो अमलेश नागेश और दिलेश साहू। संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ला वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में हवा त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में डेली आतेच रथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री धीरे धीरे बहुत ज्यादा आगे बढ़त हवय संगवारी हो, और वही सब चीज के आगे बढ़ते हुए देख के संगवारी हो अभी मोहित साहू लेके आत हवय संगवारी हो मोर जोड़ीदार के तीसरा पार्ट। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, मोर जोड़ीदार 1 बने रिहिसे, जेमा के मन कुरैशी अउ दिलेश साहू जी दिखे रिहिसे हवय, अउ मोर जोड़ीदार 2 बनाए रिहिसे हवय संगवारी हो, जे फिल्म में दिखे रिहिसे हवय दिलेश साहू अउ मुस्कान साहू। संगवारी हो, फाइनली एकर पोस्टर लॉन्च हो चुके हवय संगवारी हो, मोर जोड़ीदार 3, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो आप मन ल दिखही दिलेश साहू अउ कॉमेडी स्टार अमलेश नागेश। संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं संगवारी हो के फिल्म के बारे में जैसे कि अफवाह वगैरह कुछ भी पता नहीं चले रिहिस हवय कि फिल्म मोर जोड़ीदार 3 आने वाला है। फाइनली संगवारी हो, एक सरप्राइज की तरह से मोहित साहू जी अपन नवरात्रि के अवसर में संगवारी हो पहला दिन 15 तारीख के पोस्टर ला लॉन्च कर दिए गए हवय संगवारी हो, जेला कि आप मन जरूर देखे होहा। पोस्टर में संगवारी हो देखे में बहुत ही जबरदस्त लगत हवय अमलेश नागेश और दिलेश साहू, जो कि एक्शन के साथ में दिखत हवय संगवारी हो। फिल्म के कहानी पूरा एक्शन पैकेज के साथ हवय संगवारी हो। आप मन बता देना चाहत हवं, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी तक जतका भी मूवी बने हैं, सबके सबसे मतलब हाई बजट के मूवी होने वाला हवय और हाई एक्शन के भी मूवी होने वाला हवय संगवारी हो। फिल्म में लव स्टोरी तो रहिबे करही, साथ ही साथ संगवारी हो फिल्म पूरा एक्शन से भरपूर होने वाला हवय। वो पहली बार संगवारी हो हमन अमलेश नागेश सर और दिलेश साहू सर के जोड़ी ला देखबो। आप मन जानत हव मन कुरैशी अउ अमलेश नागेश जी के जो जोड़ी आय रिहिसे डार्लिंग प्यार झुकता नहीं संगवारी हो, बहुत ही सुपर हिट मूवी होय रिहिसे। हालांकि ओमा अमलेश नागेश जी के साइड कैरेक्टर रिहिसे हवय, लेकिन संगवारी हो मोर जोड़ीदार 3 म अमलेश नागेश, दिलेश साहू दोनों के कैरेक्टर बराबर दे हवय संगवारी हो। फिल्म म हीरोइन कोन हवय एकर तो अभी कोई खास जानकारी नहीं मिले हे संगवारी हो, लेकिन बहुत जल्द पता करके आप मन हमन के चैनल में अपडेट हमन जरूर दे देबो। फिल्म अवैया हवय संगवारी हो 2024 में। अब 2024 में कब तक ये मूवी रिलीज होही एकर अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन जब भी मूवी के बारे में कुछ भी अनाउंसमेंट होही आप मन ला संगवारी हो हमन के चैनल में अपडेट मिल जाही। संगवारी हो, फिल्म के कहानी अउ निर्देशक हवय मोहित कुमार साहू, अउ फिल्म में डीओपी करत हवय संगवारी हो रजत सिंह राजपूत। तो संगवारी हो, देखथन मोर जोड़ीदार 3 कब तक रिलीज होही, एकर टीजर ट्रेलर कब तक आही अउ कतका अच्छा खासा कलेक्शन करही तेला। त आप मन के का राय हवय संगवारी हो कि मोर जोड़ीदार 3 सुपर हिट होही के हिट होही के ब्लॉकबस्टर होही? आप मन ला का लगथे कि मूवी ह कतका अच्छा खासा कलेक्शन कर सकत हवय? सब चीज के बारे में संगवारी हो अपन जो भी राय हवय हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहिहा, काबर कि संगवारी हो कमेंट बॉक्स में अपन राय दे बर रखे गए हवय, त आप मन अपन राय ला जरूर बताहा। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाना है संगवारी हो, धीरे धीरे बहुत आगे बढ़त हवय। अउ चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा संगवारी हो असने असने वीडियो देखे बर। अउ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, सब चीज के बारे में कमेंट करके हमन ला जरूर बता दे रहा। ओकर बारे में हमन वीडियो बहुत जल्द ही बना के आप मन के बीच में जरूर लाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।